जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। छत्तीसगढ़ी म जानो बिहिनिया के 10 बड़े खबर। छत्तीसगढ़ म पारा 45 पार, अप्रैल के सबले गरम दिन हो सकत हे आज। रायपुर, दुर्ग, बिलासपुर, सरगुजा संभाग म चलही लू। नक्सलवाद बर भूपेश के फॉर्मूला, प्रदेश दौरा बर निकले ले पहिली मुख्यमंत्री ह किस बड़े ऐलान। नक्सली आओ, बातचीत करबो। पीएम मोदी असम म सात कैंसर अस्पतालन के करही उद्घाटन, संगे संग सात अउ अस्पताल के रखही नींव। विदेश मंत्री एस जयशंकर बांग्लादेश अउ भूटान जाही, बांग्लादेश के प्रधानमंत्री शेख हसीना ले करही मुलाकात। आईपीएल के 41वां मैच म दिल्ली अउ कोलकाता के बीच शाम 7:30 बजे ले आज खेले जाही मुकाबला। दिल्ली म जहांगीरपुरी हिंसा मामला म दू अउ आरोपी गिरफ्तार। आगरा लखनऊ एक्सप्रेसवे म बड़ा हादसा, तीन के होइस मौत। यूपी म कोयला के कमी ले बिजली संकट बढ़िस, रेलवे ह रद्द करिस आठ एक्सप्रेस ट्रेन। पुलवामा म सुरक्षा बल ह दू आतंकी ल करिस ढेर, प्रवासी मजदूर के करे रहिस हत्या। गोवा म कोरोना ल लेके सरकार ह जारी करिस निर्देश, मास्क पहने के दिस सलाह। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।